नमस्ते भाई लोग, गुड मॉर्निंग। आज बतावत बहुत खुशी हो रहल बा के जे कि गाना टुनटुन यादव के आ रहल बाटे अखिलेश कश्यप के चैनल से, अन्नपूर्णा फिल्म से। तो रउआ सब दिल थाम के बैठल रही गाना सुने खातिर। जे गाना का टाइटल बा मम्मी के पसंद। या गाना गइले बाड़े टुनटुन यादव और अगर नया में वायरल गर्ल बाड़ी शिवानी सिंह, जे कि हर गाना उनकर हिट जाता। जे ब्रांडेड लड़का गइले बाड़ी खेसारी यादव के साथ और प्रमोद प्रेमी जी के साथ गइले बाड़ी पढ़े जब जालू स्कूलिया। तो उनका साथ में एक और मम्मी के पसंद गाना आ रहा बा। बहुत ही झकास सॉन्ग बा। तो लोग सब दिल थाम के बैठे रही। बहुत जल्द आप सबके बीच आवे वाला बाटे। जे गाना का लिखले बाड़े रतन राजमुखी और संगीत बाड़े तेजस्वी पाठक के और कंपोजर बाड़े शुभम तिवारी जी और निर्माता अखिलेश कश्यप। तो रउआ सब एकदम इंतजार खत्म हो गइल बाटे। जे कि मम्मी के पसंद गाना आ रहल बाटे। जे खेसारी लाल यादव के जौन चैनल से अन्नपूर्णा फिल्म से आवेला गाना, और वही चैनल से अन्नपूर्णा फिल्म के अखिलेश कश्यप चैनल से वही से आ रहल बा। तो जे हमारे चैनल सब्सक्राइब नहीं कइले उ सब्सक्राइब कर ले और बेल आइकन दबा देवे और गाना सुनी जाए। बहुत जल्द आवता रउआ सब बीच।